नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः 2,76,056 म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं सोमबाः 4472 म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंकं 150 म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु दु। वंगु 24 घौ दुने 99 म्ह लंकाः अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,72,020 म्ह थ्यंगु दु। नेपालय् 117 म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं स्वम्ह सीगु दु। थ्व नापं कोरोना सीपिनिगु ल्याः 3019 म्ह थ्यंगु दु। बंगलादेशया राजकीय भ्रमणय् झायादीम्ह राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी नाप सोमबाः राजधानी ढाकाय् च्वंगु होटल कन्टिनेन्टलय् बंगलादेशया प्रधानमन्त्री शेख हसिना शिष्टाचार भेटवार्ता यानादीगु दु। परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवाली व बंगलादेशया निंतिं नेपाली राजदूत डाक्टर वंशीधर मिश्र, बंगलादेशया विदेश मन्त्री डाक्टर एके अब्दुल मोमेन लिसे निगू देय्‌या उच्चस्तरीय प्रतिनिधि सहभागी भेटवार्ताया झ्वलय् निगू देय् दथुइ आपसी सम्बन्ध, पारस्परिक सहयोग व सहकार्यया विषयलय् सहलह जूगु दु। म्हिगः हे अनया विदेश मन्त्री डाक्टर मोमेनं राष्ट्रपति भण्डारी नाप बिस्कं हे शिष्टाचार भेटवार्ता याःगु खः। बंगलादेशया राष्ट्रपिता शेख मुजिबुर रहमानया जन्म शताब्दी अवसरय् आयोजित विशेष समारोहय् बंगलादेशी राष्ट्रपति मोहम्मद अब्दुल हमिदया मैत्रीपूर्ण निमन्त्रणाय् राष्ट्रपति भण्डारी म्हिगः सोमबाः बंगलादेश थ्यंकागु खःसा राष्ट्रिय ध्वजावाहक नेपाल वायुसेवा निगम नेपाल एयरलाइन्सया विशेष विमानपाखें अन थ्यंकादीम्ह राष्ट्रपति भण्डारीयात बंगलादेशया राष्ट्रपति हमिद ढाकास्थित हजरत शाहजलाल अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् लसकुस याःगु खः। राष्ट्रपति भण्डारी म्हिगः हे बंगलादेशया राष्ट्रपति हमिद लिसें द्विपक्षीय भेटवार्ता व द्विपक्षीय सम्झौता समारोहय् सहभागी जुयादीगु दु। नेकपा एमालेया प्रभावशाली नेता भीम रावलं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया न्ह्यःने झुके मजुइगु दृढता प्वंकूगु दु। वय्कलं थःगु सांसद पद वंसां ओली न्ह्यःने झुके मजुइगु धाःगु दु। गुक्वःगु महाधिवेशनपाखें निर्वाचित केन्द्रीय कमिटीया नेतापिन्सं स्पष्टीकरण न्यनेगु अधिकार अवैध केन्द्रीय कमिटीयात मदुगु टिप्पणी याःगु दु। नेता रावलं ओलीया पार्टी दुनेया लिपांगु पलाःया विषयस तच्वकं आलोचना याःगु दु। भीम रावलं धाःगु दु, अनुशासनहीन, अराजक, निरंकुश व स्वेच्छाचारी ज्या खः। व ज्याया विरोधय् पार्टीया गुक्वःगु महाधिवेशन व जनताया बहुदलीय जनवाद मानय् याइपिं, थ्व देशया स्वाधीनता, स्वतन्त्रता व राजनीतिक स्थायित्व चाहे जूपिं सकल दुजःपिन्सं उकिया अवज्ञा यायेमाः धइगु जिगु धापू दु। जिं पदया निंतिं राजनीति थौं तक यानागु मदु व वइगु दिनय् नं याये मखु। अवैध स्पष्टीकरण जिं मानय् याये मखु। सांसद पद वंसा वन का। ऐन कानून व संविधान मिचय् यानाः प्रतिनिधि सभा विघटन याइम्ह पार्टी नायः व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया कथित कमिटीया बैठक कारवाहीया निंतिं स्पष्टीकरण न्यनेगु अवैध जूगु भीम रावलं धाःगु दु। वय्कलं धाःगु दु, सांसद पद वंसा नं प्रधानमन्त्री ओलीया गलत पलाःयात न्ह्यःने झुके जुइ मखु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्रया स्थायी कमिटी बैठक थौं मंगलबार च्वनेत्यंगु दु। थौं सुथसिया 8 ता इलय् केन्द्रीय कार्यालय पेरिसधाराय् बैठक च्वनीगु धकाः माओवादी केन्द्रं धाःगु दु। बैठकय् ओली सरकारयात बियातःगु समर्थन लित कायेगु मकायेगु व सत्ता साझेदारीया विषयलय् सहलह जुइ धकाः धाःगु दु। नेपाली कांग्रेस व जनता समाजवादी पार्टीलिसें गठबन्धनया विषयलय् नं बैठकय् सहलह जुइ धकाः छम्ह सदस्यं धयादीगु दु। स्थायी कमिटी बैठकय् लिपांगु राजनैतिक घटनाक्रमय् पार्टीया वइगु कार्ययोजना लगायत बारे नं सहलह जुइ धकाः धयादीगु दु। सरकारं राष्ट्रिय बिदाय् 4 न्हु थप याइगु जूगु दु। 2078य् थप 4 न्हु नखःचखःया बिदा बीगु निर्णय बुधबार च्वंगु मन्त्रिपरिषदया बैठकं न्ह्यथंगु दुसा गृह मन्त्रालयया प्रस्तावय् गुन्हुपुन्हि मोहनीया नलस्वां पीगु दिं, घ्यःचाकु संल्हु व स्वन्तिया किजापुजाया कन्हय् खुन्हु नं बिदा बीगु निर्णय मन्त्रिपरिषद बैठकं याःगु गृह मन्त्रालयं धाःगु दु। 2078 सालया बिदा सम्बन्धी विवरण थौंया राजपत्रय् प्रकाशन यायेत तयारी जूगु दु। येँ महानगरपालिकापाखें थ्व हे दँनिसें ब्वंकेगु सुरु याःगु स्थानीय विषयया पाठ्यक्रम येँ देय् म्हसीकेया शिक्षण सम्बन्धी तालिम आइतबारनिसें न्ह्याकूगु दु। 1 वाः तक न्ह्याइगु थ्व तालिमय् आःयात निजी विद्यालयया शिक्षकतय्त ब्यूगु खः। आइतबार येँ महानगरपालिका शिक्षा विभागया प्रमुख रामप्रसाद सुवेदीया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् तालिमया उलेज्या जूगु खः। ज्याझ्वलय् न्ववासें विभाग प्रमुख सुवेदीं स्वनिगः दुने नेपाल भाषाया शिक्षण ज्या नेवाःतय्‌सं स्वयाः गैर नेवाः समुदायं नं अप्वः लभ काये फइ धासें शिक्षकतय्‌सं थुकियात रोचक ढंगं ब्वंके माःगु खँय् बः बियादिल। विभागया अधिकृत मोतीराज खनालं लसकुस यानादीगु उगु ज्याझ्वलय् येँ महानगरपालिका शहरी योजना आयोगया कार्यकारी प्रमुख उपाध्यक्ष गुजेश्वरी श्रेष्ठ, मू प्रशिक्षक वरुण प्रसाद वैद्यपिन्सं नवानादीगु खः। थुकी 29 गू निजी विद्यालयया 32 म्ह शिक्षकतय्‌सं ब्वति कयादीगु दु। सैनिक पोशाक फिनाः सहायक सेनानी खः धकाः जूम्ह छम्ह मिजंयात प्रहरीं ज्वंगु दु। पोखरा महानगरपालिका 14 चाउथे मुस्ताङया थासाङ छेँ जूम्ह विपिन लगुन विकयात ज्वंगु कास्कीया एसपी जीवन श्रेष्ठं धयादिल। पोखराय् दय्काच्वंगु रंगशालाय् वनाः सहायक सेनानी खः धकाः धासेंलि नेपाली सेनाया टोलिं विकयात ज्वंगु खः। सैनिक पोशाक फिना जूम्ह विक नक्कली सहायक सेनानी जूगु प्रहरीया अनुसन्धानं सीदुगु खः। विकलिसें दुगु भगवती दल गन च्वयातःगु परिचय पत्र व सञ्चार सेट बरामद याःगु दु। विक विरुद्ध लिखितम सम्बन्धी कसुर म्याद कयाः अनुसन्धान जुयाच्वंगु एसपी श्रेष्ठं धयादीगु दु। आइएमई ग्रुप अन्तर्गत सञ्चालित आइएमई मोटर्स प्रालिपाखें प्रभावित अशोक लेल्यान्ड उर्लाबारी छगू ज्याझ्वः यानाः उर्लाबारी नगरपालिकायात सुविधा सम्पन्न दमकल हस्तान्तरण याःगु दु। थ्व दमकल नेशनल फायर सेफ व आइएमई मोटर्सया संयुक्त कार्यपाखें नगरपालिकायात लःल्हाःगु धकाः कम्पनीं धाःगु दु। उर्लाबारी नगरपालिकाया मेयर खड्गबहादुर फागो, उपमेयर लक्ष्मीदेवी भण्डारी, नगरपालिकाया मेमेपिं पदाधिकारीया उपस्थिति आइएमई मोटर्सया कर्पोरेट सेल्स हेड सुशील राणा थापा व नेशनल फायर सेफया प्रमुख खगेन्द्र कार्की नगरपालिकायात छगू दमकल लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् नवासें मेयर फागो धयादिल, सुविधा सम्पन्न दमकल थःगु नगरपालिकाय् न्हापांगु खुसी न्याये खंगुलिं अत्यन्त खुसी लय्ताःगु जू। आगलागीया घटना जुइखतं नागरिकया जनधनया क्षति रोकथामया लागि निंतिं दमकल उपयोगी साबित जुइगु विश्वास कयागु धकाः वय्कलं धयादिल। कैलालीया टिकापुर नगरपालिका 1 मुनुवा रोडया खाँदे गोदाम लिक्क आइतबाः बम लुयावःगु दु। लँया सिथय् जेसिबी धः म्हुइगु झ्वलय् खाद्य गोदाम लिक्क बम लुयावःगु खः। अन लुयावःगु बम हे जूगुलिं निष्क्रिय यायेगुया निंतिं नेपाली सेनाया गोराङ्गे ब्यारेकयात खबर याये धुनागु इलाका प्रहरी कार्यालय टिकापुरं जानकारी ब्यूगु दु। लुयावःगु बम सशस्त्र द्वन्द्वया बेलाय् तयातःगु जुइफुगु आशंका याःगु दुसा प्रहरी घटनास्थलयात नियन्त्रणय् काये धुंकूगु दु। म्हिगः उखुन्हु आइतबाः सेनाया बम डिस्पोजल टोली टिकापुर वये धुंकूगु धकाः इलाका प्रहरी कार्यालय टिकापुरया प्रहरी निरीक्षक अरुण बमं जानकारी बियादीगु दु। आः न्यनादिसँ देशं पिनेया बुखँ। अदालतया फैसला बिना 40 दँ तक भारतीय जेलय् तयातःम्ह इलामया दुर्गाप्रसाद तिमिल्सिनाया परिवारयात क्षतिपूर्ति बीत कोलकाता उच्च अदालतं पश्चिम बंगाल सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। अदालतं तिमिल्सिनाया मुद्दायात कयाः फैसला यासें सोमबार परिवारं क्षतिपूर्ति फ्वंसां बीत निर्देशन ब्यूगु खः। तिमिल्सिनाया परिवारं कानून कथं क्षतिपूर्ति माग याःगु अवस्थाय् क्षतिपूर्ति बीत सरकारयात निर्देशन ब्यूगु खः। दुर्गाप्रसादया मुद्दा आपुलुं जक जुइगु धासें अदालतं थ्वज्याःगु आदेश ब्यूगु खः। तर अदालतं क्षतिपूर्ति बीत धाःसा क्षतिपूर्ति बापतया धिबा गुलि जुइ धकाः धाःसा धाःगु मदु। तिमिल्सिना 40 दँनिसें भारतया पश्चिम बंगालया थीथी जेलय् लाःगु खःसा वय्कः शनिबार जक रिहा जूगु खः। कोलकाताया उच्च अदालतया आदेश लिपा शनिबार वय्कःयात डमडम सेन्ट्रल जेलं कलकत्ताय् दुगु नेपाली महावाणिज्य दूतावासया रोहबरय् परिवारयात जिम्मा ब्यूगु खः। आः वय्कः इलामय् थःगु हे छेँय् थ्यंकः झाये धुंकूगु दु। रुसिया सोयुज अन्तरिक्ष यानय् 38गू विदेशी भू उपग्रह तयाः सोमबार अन्तरिक्षपाखे छ्वःगु दु। कजाखस्तानया बाइकोनोर अन्तरिक्ष केन्द्रपाखें सोयुज यान सफलतापूर्वक प्रक्षेपण याःगु रुसी अधिकारीतय्सं धाःगु दु। न्हापां प्राविधिक कारणं निकः स्थगित याःगु उडान म्हिगः सोमबार सफल जूगु रुसी अन्तरिक्ष निकायनं रोस्कोस्मोसं धाःगु दु। दक्षिण कोरिया, जापान, क्यानाडा, साउदी अरेबिया, जर्मनी, इटली, ब्राजिल नापं 18गू देय्या भू उपग्रहतय्त अन्तरिक्षय् छ्वःगु खः। अन्तरिक्षय् प्रक्षेपण याःगु भू उपग्रह मध्ये ट्युनिसिया थःम्हं हे विकास याःगु भू उपग्रह नं दुगु अधिकारीतय्सं धाःगु दु। सोभियत संघया पतन लिपा रुसिया अन्तरिक्ष ज्याझ्वःतय्सं थीथी किसिमया समस्या फयेमाःगु खः। खास यानाः अन्तरिक्ष अभियानय् अन्तर्राष्ट्रिय प्रतिस्पर्धा अप्वःगु दुसा रुसी अन्तरिक्ष ज्याझ्वलय् भ्रष्टाचार तच्वःगु व प्रविधिगत सुधार पाः जूगु द्वपं बियातःगु दु। अस्ट्रेलियाया दक्षिणपूर्वी राज्यय् लगातारया वर्षा लिपा वंगु बाढीया कारणं जनजीवन प्रभावित जूगु दु। न्यू साउथ वेल्स बाढी फसे जुयाच्वंपिं झन्डै 14,000 द्वँ मनूतय्त लिक्कया सुरक्षित स्थानय् थ्यंकूगु धकाः बीबीसीं धाःगु दुसा न्यू साउथ वेल्सया राजधानी सिडनी व दक्षिणपूर्वी राज्य क्विन्सल्यान्डया खुसि व बाढीया जलस्तर बढे जूगु दु। अधिकारीतय्कथं थज्याःगु स्थिति 50 दँय् न्हापांगु खुसि जूगु खः व यक्व वा तक जुयाच्वने फइगु धकाः नं धाःगु दु। स्थानीय प्रशासनं बासिन्दायात सावधानी अपनय् यायेत आग्रह यानादीगु दुसा अस्ट्रेलियाया प्रधानमन्त्री स्कट मोरिसनं बाढीया कारणं छेँ त्वःतेत बाध्य जूपिन्त आर्थिक सहायताया प्रस्ताव यानादीगु दु। अस्ट्रेलियाया मौसम विभागया कथं छुं छुं लागाय् 900 मिलिमिटर तक वर्षा जूगु दुसा थ्व असाधारण खः धकाः धाःगु दु। थौंया समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं हुनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।